त गा, अउ अयोध्या जाथन त एक ठन अउ कथन हमन, छत्तीसगढ़ के नी कहन। तब कौशल्या माता के मइके ला आथन कबे नी तहन, बड़े-बड़े साधु डढ़ियारा मन तो झोला ल धर के लेगे। ए बाबा, राम के ममा हो तुमन कही। हाँ, कौशल्या कहाँ के हो? तो छत्तीसगढ़ के वो। हमरे बीच के बेटी बहिनी हे, जे राम ला पैदा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? नी चाहतिस त दूसरा देश ले नी बना डारतिस दई। वो दूसरा देश के मन तो मैच लोगन असन नहीं। अउ टीवी में देखबे ते, अमेरिका में जाबे त, उहाँ बेनी वेनी नी गथाय कथे, हिप्पी कटी। न लुगरा नी पहिरे, कोट वोट लगाथे, ते छोकरी धुन छोकरा तेला नी समझत ते। हाँ? वो तो उसने कल्चर हे उहाँ। अउ पाँव वाँव नी परे उहाँ। दूसरा देश में जाबे त, अइसे हाय कथे, हाय। कइसे पिरात हे तोला? हमन पिराथे त हाय कथन, ओमन सगाथे त हाय कथे दुखई। कतक अंतर हे देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एकरे सेती भारतीय संस्कृति ला, वो तो पोस्टर लगे विवेकानंद के, हे नी, लगे रहिस नी, ओकरा टार दिन अभी काते। पहिली संत हे जे विदेश में नाम कमा के आए, विवेकानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर भारतीय संस्कृति ला, अभी लइका मन ओकरे एनएस चलात हे सब कॉलेज वाला मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एनएस, हाँ, लइका मन पढ़त ते मन समझथे एनएस के मतलब, हे नी? सब जगह जगह जाके जागरूक करत हे आदमी मन ला। पहिली प्रवक्ता हे जे विदेश में प्रवचन दे ल गिस विवेकानंद, 40 साल के उम्र ओकर, 40 साल जीस, लेकिन अइसे जीस, ते 100 साल जियत हस ते बेकार हे, 40 साल जी ददा, लेकिन अइसे करम कर, ते नाम ले आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विवेकानंद प्रवचन करे ल पहुंचिस त धोती, बंगाली अउ पगड़ी, अउ उहाँ अउ प्रवक्ता आ रहा हे विदेश के मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओती विदेश में कहाँ के, हाँ, लेडीज एंड जेंटलमैन कथे, माता मन ला लेडीज, अउ ए मन ला जेंटलमैन, ओमे काला प्रेम बनही गा? लेडीज एंड जेंटलमैन कहिके जो जो बोलना रहिथे बोल दिस। अब हमारे भारत से आए हुए प्रवक्ता, अब विवेकानंद जी बोलेंगे कि ते खड़े होइस धोती बंगाली देख के हंसे। विवेकानंद, ये क्या बोलेगा धोती वाला कहे। अब खड़े होइस गा, अब हाथ जोड़िस, अब उही पहिली प्रवक्ता हे, जे का बोलिस विदेश में, भाइयों और बहनों से संबोधन करिस हो। माता मन ला, हे नी? हाँ, बहन, बहना, अउ भाई, पिता मन ला भाई, भाइयों बहनों से संबोधन करिस नी, क्या बोलेगा कहत रहा ते मन सब ताली मारे के शुरू हो गे। कोई प्रवक्ता उसने नी बोले, वो तो लेडीज एंड जेंटलमैन, ओमे काला प्रेम बनही। अउ एमे भाइयों बहनों किहिस नी, सब ताली मारे लग गे। जब एक शब्द में ओतका प्रभाव हे त प्रवचन करिस होही तब कतका प्रभाव होइस होही। प्रवचन ल सुनिस नी, ओकरे उम्र के एक झन छोकरी खड़े हो गे, जवान छोकरी, विवेकानंद के उम्र के। अउ अइस अउ पाँव परिस, अउ पाँव परिस तहन कथे, महाराज मोर एक ठन इच्छा हे। कइसे? मैं तोर से विवाह करना चाहत हूँ किहिस गा। वो प्रवचन करत हे विवेकानंद तेला, ओकरे उम्र के छोकरी विदेश में खड़े हो गे, अउ खड़े होके आ गे, अउ कहे लगे, मोर निवेदन हे महाराज। कथे, क्या निवेदन? मैं आपसे विवाह करना चाहत हूँ। विवेकानंद हंसे गा, भाई भारत के संत हे वो, अउ ओला लड़की कहत हे ओकरे उम्र के हा। हाँ, मैं आपसे विवाह करना चाहत हूँ। विवेकानंद कथे, त शादी करे का कारण हे? का कारण हे? अउ का कारण हे किही त सब बइठे रहत हे मन कथे, अउ कारण मारा ल पूछथे यार। अतक सुंदर छोकरी त बर बिहाव नी करतिस कहत। अरे भाई वो संत हे, भारतीय संस्कृति लेगे हे, अपन देश के मर्यादा ल त का उल्लंघन थोरे कर दिही। कइसे? अउ आजकल के वो अंदर होय ते दोकहा मन होतिन त। विवेकानंद कहे लग गे, मोर से शादी करे का कारण? वो लड़की कहे लगे, महाराज, आप जैसे पुत्र चाहिए मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपके जैसे पुत्र चाहिए। अइसे किहिस नहीं। विवेकानंद कथे, त शादी करे का कोई कारण नहीं हे? कथे, हाँ। त का कारण हे? आप जैसे पुत्र चाहिए। अब पुत्र चाहिए किहिस त तो मोरे असन पुत्र? कथे, हाँ। त ओमे शादी करे का जरूरत हे? वो बइठे रहत हे मन कथे, अरे बर बिहाव होही त लोग लइका ही हे। यहू हा कहत। अउ भाई संत हे, वो अपन भाव ल बोलत हे। मोर जैसे पुत्र चाहिए का? कथे, हाँ। त ओमे शादी करे का मतलब हे? कइसे गोठियाथो महाराज? विवाह नहीं होही त पुत्र कइसे आही? कथे, मोर जैसे पुत्र कहत हो का? कथे, हाँ। त एमे शादी करे के कोई जरूरत नहीं हे। त शादी नहीं करहू, पुत्र कइसे आही? कथे, मैं बतात हूँ कइसे आही। ते मोर महतारी बन जा, मैं तोर बेटा बन जात हूँ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी भाई, मोर असन पुत्र चाहिए कहत हस, अउ हो सकथे तोर मोर विवाह हो गे, अउ पुत्र आही ते मोर असन नहीं होही त। ओकर कोई रजिस्ट्री हो हे? मोरे असन हो जाही पुत्र हे कहिके। तेकर ले मोर असन पुत्र चाहिए कहाथस न माँ, त ते मोर महतारी बन जा, अउ मैं तोर पुत्र बन जाथों कहिके विवेकानंद पाँव पर दिस। वो छोकरी ओतका जुवार ले प्रेम प्रस्ताव लेके आ रहिस हे। अउ जब विवेकानंद ओला माता कहिके पाँव परिस नी, ते आँख से आंसू, हाँ, भर आगे। ये हे हमर भारत के संत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो 40 साल भले जीस, लेकिन आज ओकर, हे नी, प्रतिबिंब में हमन चलत हन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उम्र के कोई लिहाज नहीं हे। उम्र कतको दिन, एक दिन जी, लेकिन अइसे जी, त तोर जीवन के कोनो अनुसरण करे, तोर पथ में कोनो आगे बढ़े। ये संत के भाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम। सब ला गाना हे। अरे कब मर जाबो तेकर कोई ठिकाना नहीं हे। कम से कम ये नाम ह चलत रही। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। ओ भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता मरते दम। सुंदर, सोनजीत अउ रंजीत दोनों 4 बजे पहट के उठ गे।